अभी तकलीफ नहीं होगा खड़ा हो जाए सब बंद बराबर हो
मनार बन चले بسم الرحمن إنك أنت الوهاب ربنا إنك جامع الناس ليوم لا ريب فيه إن الله لا يخلف الميعاد माशाल्लाह ये सब मरवा है माशाल्लाह मस्त मरवा माशाल्लाह माशाल्लाह निशान है जितों दौड़ लानी होंगी कितना होंगे اللهم صل على سيدنا محمد
sana kabul Gracias.